इस जगत के सभी भव्य जीवों के कल्याण के लिए, सबके लिए यह स्तुति के रूप में प्रस्तुत है श्री वर्धमान स्तोत्र। श्री वर्धमान जिन देव पदारविंद, युग्म स्थितांगुली नखांशु समूह भासी, प्रद्योतते खिल सुरेंद्र किरीट कोटिर, भक्त्या प्रणम्य जिन देव पदं स्तवीमि। नाहं कृतेऽहमिति नात्र च मत्कृतेऽपि, बुद्धे प्रकर्षवशतो न च दीनतोऽहम्। श्रीवीरदेव गुणपर्यय चेतनायां, संलीनमानसवशः स्तुतिमातनोमि। उच्चैः कुलप्रभवता सुखसाधनानि, सौन्दर्यदेहशुभगद्रविडप्रभूतम्, मन्येन मोक्षपथपुण्यफलं प्रशस्तम्, यावन्न भक्तिकरणाय मनः प्रयासः। तस्मादहं शिवदसाधनसाधनाय, भक्तेरवश्यकरणाय समुद्यतोऽस्मि। नो चिन्तयामि निजबुद्धिकलाश्वशक्तिं, तुक्निस्त्रपो भवति मातरिवासमक्षे। सामायिके श्रुतविचारणपाठकाले, यः सन्मतिं स्मरति नित्यरतिं दधानः, तस्यैव हस्तगतपुण्यसमस्तलक्ष्मीं, दृष्ट्वा न कोऽपि कुरुतेऽत्र बुधस्तथैव। सूते च योजिनकुले स हि वीरवंशो, वीरं विहाय मनुतेऽन्यकुलाधिदेवम्। आलोकमाप्य जगतीह रवेः प्रचण्डम्, जात्यन्धवत् भ्रमति वा किल कौशिकः सः। रागादिदोषयुतमानसदेवतानां, सेवा किमप्यतिशयं न ददाति कस्य। सेवां करोतु जिनकल्पतरोः सदैव, सेवा किमल्पफलदाप्यफलापि तस्य। ये व्यन्तरादिसुरभावनदेववृन्दाः, कृत्वा तु यस्य नमनं सुखमाप्नुवन्ति। देवाधिदेव शुभनाम पवित्रमन्त्रो, व्याहन्त्यनिष्टमखिलं किमु विस्मयन्ति। आस्तां सुदुःशमकलाः कलिकालकालस्, त्वन्नामदर्शमननं प्रतिमाप्यलं स्यात्। हस्तङ्गते गरुडमन्त्रविधानसिद्धे, कालादिसर्पकृतयोगभयेन किं स्यात्। रागादिरोगहरणाय न कोऽत्र वैद्यः, कर्माष्टबन्धविघटाय रसायनं न। यो यन्न वेत्ति स न तत्र मतं प्रमाणम्, वैद्यस्त्वमेव तव वाक्च रसायनं तत्। शस्त्रास्त्रभ्रूविकृतिलोहितनेत्रवन्तं, क्रोडीकृताघममुतार्तविरूपरौद्रम्, देवं मनन्ति जगति प्रविजृम्भितेऽपि, चिद्बोधतेजसि सतीह किमन्धता वा। पुण्योदयेन तव तीर्थकराख्यकर्म,
माहात्म्यतः कलिलघाति विधि प्रणाशात् तीर्थोदयो भवदिहात्महिताय वीर पुण्यद्विषैर्नुमहिमा कथमभ्युपेतः। गर्भोत्सवे प्रतिदिनं प्रथुरत्नवृष्टिर्जन्मोत्सवे सकललोकसुशान्तवृत्तिः सर्वातिशायनगुणा दशजन्मनस्ते सूक्ष्मेण को गणयितुं गुणतां तु शक्तः। निःस्वेदतास्ति वपुषो मलशून्यता ते स्वाद्याकृतिः परमसंहननं सुरूपं सौलक्ष्य सौरभमपार समर्थता च सप्रीतिभाषणमथा समदोग्धरक्तम्। क्रोशं चतुःशतमिलाफलके सुभिक्षः शून्यश्च जीववधभुक्त्युपसर्गतायाः वेद्येश्वरः खगमनं नखकेशवृद्धि छायाविहीनमनिमेषमुखं चतुष्कम्। जन्मक्षणे प्रथितपर्वतमन्दराख्ये सौधर्मदेवविहितस्नपनोपचारे आनन्दनिर्भररसेन सुविस्मितः सन् वीरं चकार तव नाम सुरेन्द्रमुख्यः। क्रीडाक्षणे सुरतुकैः सह शैशवेऽपि आयात एव भुवि सङ्गमनामदेवः नागस्य रूपमवधार्य भयाय रौद्रं निर्भीरभूर्महति वीर इति प्रसिद्धिः। शङ्कां निधाय हृदि तौ गगनं चरन्तौ रिद्धीश्वरौ विजय संजय नामधेयौ त्वामीश वीक्ष्य लघुदूरत एव हर्षात् प्रोच्चार्य सन्मतिसुनाम गतौ विशङ्कौ। तीर्थेश्वरा विगतकालचतुर्थकेऽस्मिन् सन्दीक्षिता बहुलसङ्ख्यकभूमिनाथैः जानन्नपि त्वमगमो नहि खेदमेको वाचंयमो द्विदशवर्षमभिर्विरत्यः। प्राप्तक्षयोपशममात्रकषायतुर्यो मत्तेऽपि वृद्धिमुपयाति परं चरित्रम्। त्वं वर्धमान इति नाम भुवि प्रपन्नो न्यासे प्रभाव इह नामनि भावमुख्यात्। दीक्षोत्सवे तपसि लीनमना बभूव चैको भवान् प्रविजहार सहिष्णुयोगी। उज्जैनके पितृवने समुधात् समाधि मुग्रैरुपद्रवसहेप्यतिवीरसंज्ञा। या बन्धनैश्च विविधैः किल सन्निबद्धा सम्पीडिता विलपिता समयेन नीता। भक्त्योल्लसेन विभुतां प्रविलोकमाना सा चन्दना गतभया तव लोकनेन। ज्ञानोत्सवे शुभदतीव सभा पृथिव्या गत्वोपरिह जिनपञ्चसहस्रदण्डान्। मिथ्यादृशां न भवतो मुखदर्शपुण्य मोच्छ्राय एव भगवन् सुविराजमानः। मानोद्धतः सकलवेदपुराणविद्यो
मानादिभूस्तजिनबिम्बमथेन्द्रभूतेः मानो गतो विलयतामवलोक्यतेऽस्य सामर्थ्यमन्यपुरुषेषु न दृश्यते तत् साक्षाद्विलोक्य सचराचरविश्वमन्तः कैवल्यबोधवदनन्तसुखस्य भोक्ता यैर्मन्यते जिन सदा परमात्मरूप मित्थं कथं वद भवेयुरिहार्तयुक्तः अभ्यन्तरे बहिरपीश विभासमानो विश्वं तिरस्कृतमहोऽत्र चिदर्चिषैतत् हे ज्ञात्रिवंशकुलदीपकचेतनायां यत्सद्विभाति यदसन्न विभाति तत्र त्वं चित्रमाक्रमविवर्तविशुद्धियुक्तः स्वात्मानमात्मनि विभाव्य विभावमुक्तः वैभाविकं वपुरिदं जिन पश्यसि स्वं सम्यक् स्वकारणमहो व्यभवत्परेषाम् छत्रत्रयं वदति ते त्रिजगत्प्रभुत्वं शास्ति स्वयं न मुकुतो मदगर्वशून्यः सत्यं सतां विधिरयं हि पराक्रमाणां वीरो जितेन्द्रियमना भगवानसि त्वम् सिंहासनोपरि विराजितुमत्र लोभा वाञ्छन्त्युपायशतकैर्भुवि चित्तलोभात् लाभेऽपि तस्य चतुरङ्गुलमूर्ध्वमेति निर्लोभता वदभवत्तुलिता क्व चान्यहि ऊर्ध्वं मुहुर्वदति याति च निम्नवृत्तिं मायाविनां तु मनसा समवक्रवृत्तिं तेभ्यस्तनुस्तव विभाति शुचामरौघो मायातिशून्यहृदयो भवदन्यनान् अस्मिन् भवे भविनिरोषविभावभाजी चैतन्यवत्यपि मुखं न बिभर्ति तेजः भामण्डलं हि परितो तव भासमानं यद्वीरवक्ति भविसप्तभवानुगाताम् चित्रं विभो त्रिभुवनेश जिनेश वीर न्यूने त्वयि द्रुतविहास्यरतेन देव दिव्यध्वनिं तदपि कर्णयितुं तु भव्या आयान्ति ते रतिवशादनुयन्ति हास्यम् सामीप्यतोऽप्यरतिशोकमतिं विहाय वैडूर्यपत्रहरिताभमणिप्रशाखः सम्प्राप्य नाम लभते विटपोऽप्यशोकः शोभां नरोऽपि यदि किं तव भक्तितोतः यान्ति क्व भो भविजना भवभीतभस्यात् कुर्वन्ति किं निजहतिं च जुगुप्सया वा सम्प्राप्नुवन्त्वभयतामभयप्रसिद्ध पादद्वयं वदति वादितदुन्दुभिस्ते पुष्पाणि सन्ति सकलानि नपुंसकानि हर्षन्ति तानि वनिता नरसंगयोगात् कामस्त्रिवेदसहितः पततीह कामं देवेन्द्रपुष्पपतनाच्छलितो मन्ये तीर्थङ्करप्रकृतिपुण्यवशेन भूमिर्द्रष्टातिकान्तमणिकाभरणैककान्ता स्वच्छा च भावनसुरैर्विहितोपकारा
धान्यादिपुष्पविभवैर्हसतीव नारी। वायुः प्रभो पथविहारदिशानुसारी। वायुः सुगन्धघनमिश्रितसौख्यकारी। वायुः सुगन्धजलवर्षणचित्तहारी। वायुः सुरस्त्रिदशराजनिदेशधारी। न्यासो हि यत्र चरणस्य विनिर्मितानि पद्मानि सौरभमयानि सुवर्णकानि। देवैर्नभांसि विहृतौ कुसुमार्पितानि। ध्यानान्मनांसि यदि मेऽपि किमद्भुतानि। दिव्यध्वनिर्वहति यस्तु मुखारविन्दा। दर्धं च तस्य खलु मागधजातिदेवः। दूरं तु वीरसहजेन विसर्पयन्ति। मैत्रीं मिथ सदसि भूरि विभावयन्ति। नैर्मल्यभावमभितो धरतीशमाप्तम्। दिग्राजिका दश विभो गगनं विधूल्यः। सरवर्तुपुष्पफलपूरितभूरुहाश्च व्याहवानमर्पितसुरौघ इतः करोति। नाशीर्वचः प्रहसनं प्रविलोकवार्ता। तीर्थप्रवर्तनपरो जगतोऽधिनाथः। पश्यन्तु तस्य ककुभन्तरभासमानं। तेजोऽधिकाग्रगमनं क्रतुधर्मचक्रम्। चित्तं मदीयमिह लीनमुतत्त्वयि स्यात्। त्वद्रूपभामयि मनः परमाणुदेशे। जानामि नो किमिति संघटते समेति। किं वाम्रबीजगणनेन रसं बुभुक्षुः। भक्तिश्च सा स्मररुषाग्निघनौघवर्षा। मुक्तिश्च सास्तवनतः स्वयमेति हर्षात्। शक्तिश्च तृप्यतितरां गुणपूर्णतायां। ज्ञप्तिश्च विन्दति भृशं तव चेतनाभाम्। भृत्योऽपि भूपतिमरं तु सदाश्रयामि। प्रोत्थाय मस्तकमतीव मदेन याति। त्रैलोक्यनाथ पदपङ्कजभक्तिभक्तो। निश्चिन्तितां यदि दधाति तु विस्मयः किम्। सत्यं त्वया सुविहितात्र मुनेरहिंसा। बाह्यान्तरङ्गयममाप्य समाचरत्ताम्। अन्तः प्रभाव इति केवलबोधसूतिर्। यज्ञार्थहिंसननिवृत्तिबहिर्विभूतिः। ज्ञानस्य वा सुखगुणस्य च कस्यचिच्च। पर्यायमात्रकलिकामहमाप्तु कामः। अन्तस्त्वयि स्वगुणपर्ययभासमाने। यस्मादृशः कथमहो नु भवेत् स तृष्णः। अत्यन्तपूतचरणं तव सर्ववन्द्यं। चित्ते निधाय यदहं स्वमुखं विपश्यन्। उल्लासयामि मुखदर्पणदर्शनात्ते। सीदामि साम्यविकलात् स्वमुखेति वीर। सद्द्रव्यसंयमपथे प्रथमं प्रयुज्य। स्वं भावसंयमनिधौ तदनुव्यधायि। नोल्लङ्घयन् क्रमविधिं क्रमविद्विधिज्ञो। मार्तण्डवच्चरति वै महतां स्वभावः। सापेक्षतोऽपि निरपेक्षगतोऽसि नूनं। बद्धोऽपि मुक्त इव मुक्तिरतोऽसि बद्धः।
एकोऽप्यनन्त इति भासि न ते विरोधः स्वात्मानुशासनयुते जिनशासनेऽपि दृष्टोऽपि नो श्रुतिगतो न कदापि पूर्वम् स्पृष्टो मया न महिमानमहं न वेद्मि देवेश भक्तिरसनिर्भरमानसेऽस्मिन् प्रत्यक्षतोऽप्यधिकरागमतिः परोक्षे अद्यापि ते प्रवचनाम्बुमनः पिपासा पीत्वापि त्रस्यति विलोक्य पुनर्दिद्रक्षा एतन्मनोरथयुगस्य यदा हि पूर्तिः साक्षात् भवेन् मम विमुक्तिकथा तदालम् पुण्यं त्वयोदिततपोयमपालनेन भक्त्योर्जितेन भविनां शिवसाधनं ते पुण्यं निदानसहितं सुरसौख्यकामं बन्धप्रदं न हि नयं समवैति जैनः सम्यक् त्वमेव जिनदेव तवैव भक्तिर् ज्ञानं तदेव चरितं व्यवहारमित्थम् तावत् करोतु भविकस्त्वदभेदबुद्ध्या मुक्त्यङ्गनारमणतात्मसुखं न यावत् रूपेण मुह्यसि जनं त्वममोह इष्टो लोभं विवर्धयसि भूरि निशाम्य वाचम् तत्राप्युशन्ति सुजनं सुजना भवन्तम् दोषा गुणाय ननु चन्द्रकरैर्निदाघे तुभ्यं ददामि कथयन् प्रददाति कश्चिन् मौनेन दित्सति भवानतिगुप्तरूपात् सार्वायवारविरिहैव निरीह बन्धुर्भव्याय तेन भुवने परमोऽसि दाता दित्सा प्रभो त्वय्यदि प्रविदातुमस्ति दातव्य एव मम वै मनसि स्थितार्थः दाता समो न तव मत्समयाचको न काङ्क्षाम्यहं किमपि नो भवतो भवन्तम् एवं चतुर्दश तिथावपहृत्य योगान् ध्यानात् तुरीयशुभशुक्लवशात् प्रमुक्तः पावापुरप्रमदपद्मसरोवरस्थो निर्वाणमाप्य भुवनस्य शिरः प्रतस्थे नष्टाष्टकर्मरिपुबाधकते नमोऽस्तु स्वर्गापवर्गसुखदायकते नमोऽस्तु वैश्वैककीर्तिगुणनायकते नमोऽस्तु विघ्नान्तराय विधिवारकते नमोऽस्तु जेता त्वमेव समनः सकलेन्द्रियाणां नेता त्वमेव गुणकाङ्क्षितपोधनानां भेत्ता त्वमेव घनकर्ममहीधराणां ज्ञाता त्वमेव भगवन् सचराचराणाम् हे वीरसिद्धगतिभूषणवीतकाम तुभ्यं नमोऽन्त्यजिनतीर्थकरप्रमाण सर्वज्ञदेव सकलार्थविनाशकाय तुभ्यं नमो नतमुनीन्द्रगणेशिताय ते तीर्थपुण्यजलमञ्जनशुद्धभूता भव्या पुरा समभवन् कलिपापपूतः नानानयोपनय सप्तविभङ्गभङ्गे
तीर्थे निमञ्जन विधे किमु वञ्चितः स्याम्। बालेऽपि पालक इति प्रतिभासते यो यौवनेऽपि मदकामभटाभिमर्दी। संसारसागरतटस्थितपुण्यभाजाम् सिद्धिं प्रपित्सुरभवत्तमहं नमामि। लोकोत्तमोऽसि जगदेकशरण्यभूतः श्रेयान् त्वमेव भवतारकमुख्यपोतः। ध्यानेऽपि चिन्तनमतौ सुकथा प्रसङ्गे त्वां संस्मरामि विनमामि च चर्चयामि। यः संस्तवं प्रकुरुते भुवि भावभक्त्या संस्थाप्य चित्तकमले शृणुतेऽत्र चैतम्। विघ्नं विहत्य सफली भवतीष्टकार्ये ज्ञानं सुखं सलभते क्षणवर्धमानम्। देवादिदेव वर्धमान महावीर स्वामी जिनेन्द्राय नमो नमः।